बहुत बहुत धन्यवाद। कल हम लोग मोकिदोर, मोकिदोर है ना? मोकिंदोर। शायद मैं बार बार भूल जाता pronunciation, I have some problems. So we reach Mokidor yesterday. हम लोग कल शाम तक बारिश भी था लास्टली, तो मोकिदोर तक हम लोग पहुँचे और हमारा ब्रदर भूपेन जी ने हम लोगों को यहाँ पे इनवाइट किए और उनका घर में रहने के लिए भाभी जी भी इनवाइट किए। भाभी जी कल रात उन्होंने खाना पकाया, हम लोगों को खाना परोसा और बहुत कष्ट उठाना पड़ा। घर में लोग कम था, लेकिन इतना सारा लोगों के लिए खाना बनाया। आज भी चाय पे बुलाया, सिर्फ इसलिए कि तिपरासा लोगों को उनका जो हक, उनका जो आज़ादी, उनका जो डिमांड, वो मिल पाए। एक दिन मेघालय जैसा त्रिपुरा भी, वहाँ का लोग भी खुले हवा में सांस ले पाए और अपना आज़ादी को जी पाए, उनका बच्चों का भविष्य भी त्रिपुरा में सुरक्षित रहे। इसी उम्मीद से आज देखिए, मेघालय का लोग, मेरा भाभी जी रिमिका सुतीन जी, उन्होंने भी हम लोग को हेल्प किया और अपना सॉलिडेरिटी दिखाया। And this type of help and of cooperation and solidarity, it's unforgettable and unmemorable. ये बहुत मेमोरेबल है। और ये जो चीज़ और ये जो बात, ये इतिहास है, हिस्ट्री है, और ये मैं कभी भी नहीं भूलूँगा, कभी भी मैं नहीं भूल सकता कि यहाँ से मैं जब अगरतला से दिल्ली का पैदल रैली शुरू किया, त्रिपुरा का लोगों ने तो बहुत हेल्प किया, लोगों ने साथ दिया, अभी भी साथ दे रहे, दुआ कर रहे, लेकिन जयंतिया हिल्स का लोगों ने भी रास्ते में पानी दिए, रास्ते में हम लोग कोई भी तकलीफ होगा तो हम लोग आपका साथ है। खासी स्टूडेंट यूनियन का आदमी लोग रास्ते में हमको बता के गए, फ़ोन नंबर दे के गया, और भाभी जी ने उनका घर में हम लोग का सेवा किया ताकि हमारा आंदोलन आगे जा पाए। और रास्ते में गरीब से गरीब जयंतिया फैमिली का लोग भी पानी दिया, नेपाली लोग भी पानी दिया। These are very unforgettable. हम भूल ही नहीं सकते ये सब चीज़। और ये चे गुएवारा ने जब बाइक से पूरा यूरोप का टूर किया था, सॉरी, अमेरिका का टूर किया था, तब चे गुएवारा ने रेवोल्यूशन लाने के लिए, रेवोल्यूशन लाने से पहले जो बाइक से टूर किया था, long distance cover किया था, तब उन्होंने एक डायरी लिखा था। तो ऐसे ही जो अगरतला टू दिल्ली का जो पैदल फुट मार्च का जो डायरी, उसी में हमारा भाभी जी रिमिका सुतीन जी और भूपेन जी का याद भी, जिक्र भी ज़रूर किया जाएगा इतिहास में। Thank you very much once again. Okay, hambai. Aibi soyer phaimo mogoda. Julu malang ya, aku kan nih, sini berubah, apa tak? Mako krik krik krik. Aku lain, aku. Aku lain ini kan. Himnai kuno lagi satu. Himnai. Akhirnya dia himnai. Chanai jamo. Himlaina bwskang twrwk twrwk. Chini manthai, chini tongthai, rangchakha rimaya khe, komoi thangdi, thapla chawi, komordi. O hano hamjak sinai, hamjaknai, thwiwi chwng bachak sinai, bachanai, o hano hamjak sinai, hamjaknai. Yes. Kapai suna? Okay. 1000 kilometer thangna, lama himtani bodol bodol phaibai de. Agartala to Delhi पैदल यात्रा मूवमेंट में सब लोग हमारे साथ आइए। आइए, आइए। Illegal migrant go back. Go back, go back. Illegal migrant go back. Go back, go back. Illegal migrant Bangladeshi go back. Go back, go back. Accord, Tiprasa Accord को जल्दी जल्दी पूरा, हमारा मांग पूरा करो। पूरा करो, पूरा करो। Accord का वादा को जल्दी जल्दी केंद्र सरकार पूरा करो। पूरा करो, पूरा करो। Accord का जो आपका वायदा को सेंट्रल गवर्नमेंट जल्दी जल्दी पूरा करो। पूरा करो, पूरा करो। अमित शाह जी, हमारा मांगे पूरा करो। पूरा करो, पूरा करो। Illegal migrant Bangladeshi go back. Go back, go back. Long live. Long live, long live. Ayuk lokthung. Ayuk lokthung, ayuk lokthung. Thansa ayuk lokthung. Ayuk lokthung, ayuk lokthung. Zindabad. Zindabad, zindabad. Zindabad. Zindabad, zindabad. Tripura ha zindabad. Zindabad, zindabad. Thansa zindabad. Zindabad, zindabad. Illegal migrants go back. Go back, go back. Illegal migrants Bangladeshi go back. Go back, go back. Illegal migrants Bangladeshi go back. Go back, go back. Illegal migrants Bangladeshi go back. Go back, go back. Agartala to Delhi का पैदल यात्रा 2500 किलोमीटर में सभी लोग जो आए हैं हम लोग के साथ जोड़िए। जोड़िए, जोड़िए। Long live. Long live, long live. Tipraland, Greater Tipraland हमको चाहिए। चाहिए, चाहिए। Tipraland चाहिए। चाहिए, चाहिए। Greater Tipraland चाहिए। चाहिए, चाहिए। Tiprasa ke. Jai. Thansa ke. Jai. Khe, khajani takhuk tei bukhuk song, tini chwng orono bathak laisinai Morkiniang o jaga o, hwnkhe khwna torni simi haino chwng laisinai, chwng bwskang aro thanglainai. Chini loge tini kwbangma borok loge rwna bagwi phaikha, students bo phaikha, khwna sonirok simi tei phaibainai, boni pore chini Dara songo hachal mani phaikha borok. Hambai chini sir Debino, bo dophani hamkraini naimani bagwi chwngbo bwkha tike phailaikha hambai. Hwnkhe jotono eko phaibaikha hwnkhe jai hok chwng tini orono lenglak phai, lenglak laisinai. आज हम लोग मॉर्केनियंग में रुकेंगे। तो हमारा साथ बहुत भाई लोग भी आए और लोकल लोग भी सपोर्टिव है, स्टूडेंट्स लोग भी आए और साथ ही साथ हमारा भाई जिमुस भाई, ब्रदर जिमुस भी आया और उसके साथ ये थोड़ा ओल्ड मैन लोग है, ओल्ड एज लोग है, वो लोग थोड़ा दूर है, वो लोग भी आया। और ये त्रिपुरा का हमारा त्रिपुरा शिलोंग में, शिलोंग में ही रिसाइडिंग इन शिलोंग, तो हम लोग को हेल्प करने के लिए आया। मैं तो चाहता हूँ जब प्रेस ब्रीफिंग करे मेघालय में, खासी में आप कुछ बोले। तो हम लोग का खासी भाई बंधु लोगों को भी समझ में आए कि हम लोग क्यों अगरतला से दिल्ली तक का पैदल ये जो मूवमेंट, ये मुहिम चला रहे हैं। Thank you, धन्यवाद। Hambai, hambai.